तमाम दोस्तों हक़ मौजूद गज़ल अर्ज़ है। सबको पियो लताड़े अहिड़ो को रस्तो नथी, सबको पियो लताड़े अहिड़ो को रस्तो नथी, शोखी रख पाण में सभु लाइ गुलदस्तो नथी। सबको पियो लताड़े अहिड़ो को रस्तो नथी, शोखी रख पाण में सभु लाइ गुलदस्तो नथी। हा मोहबत मिले त खणी अखियुनि ते रखजांइ, हा मोहबत मिले त खणी अखियुनि ते रखजांइ, हर हिकु अॻियां फ़क़ीरनि वारो किस्तो नथी, शोखी रख पाण में सभु लाइ गुलदस्तो नथी। ॾिस अॻियो केतिरो करे थो क़दुरु तुंहिंजो, ॾिस अॻियो केतिरो करे थो क़दुरु तुंहिंजो, कंहिंजे पुठियां ईअं मस्तो नथी, शोखी रख पाण में सभु लाइ गुलदस्तो नथी। अणलब थी पओ जीअं ॻोल्हिनि माण्हू तोखे, अणलब थी पओ जीअं ॻोल्हिनि माण्हू तोखे, हर हट ते विकामी अहिड़ो सस्तो नथी, शोखी रख पाण में सभु लाइ गुलदस्तो नथी। पाण खे पाणी मज़बूत करे सरवेच, पाण खे पाणी मज़बूत कर ए सरवेच, अड़े बेरहमानी एॾो बि दिलि शख़्स्तो नथी, शोखी रख पाण में सभु लाइ गुलदस्तो नथी। सबको पियो लताड़े अहिड़ो को रस्तो नथी, शोखी रख पाण में सभु लाइ गुलदस्तो नथी, सभु लाइ गुलदस्तो नथी।